जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, पूर्णिमा के सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे और मैं आशा करत हूँ कि आप मन स्वस्थ और मस्त हो। और संगवारी हो, मैं आए हूँ माँ घर, काबर कि आज माँ यहाँ मनात हाबे। इधर नम्मी हरे आज, तो नम्मी में दाई मन ला मानथे ना, तो हमर यहाँ के दादी भाभी दोनों झन ला मानत हेबे। ए डहार पर नहीं चलत हाबे। त एती देखो संगवारी हो, ये मोर दादी हरे अउ ये मोर भाभी हरे। त दोनों झन ला आज मानत हाबे पितर। त अभी खाना पीना बनत हे, फिर जमाही। तो ए डहान बनत हे संगवारी हो मछली सब्जी अउ पूड़ी बड़ा। तो एती तलत हे भाभी अउ भाई बहू दोनों कोई पूड़ी, अउ ये तलत हे मछली। अरे, तो बनही ना संगवारी हो, ओकर बाद फिर जवही होही, तब फिर खाना पीना। पानी देवत हेबे अपन परदादी ला अउ बड़ी मम्मी ला, ना शिवाय? ए दे बेटा, जय कर दे, जय करते हैं, जय करो। वहाँ अपन से दूंगा हाथ, देखो एला, ले दे डलाऊ। पानी देना है कि खेलना है? बस, बस बेटा, बस, ज्यादा नहीं देते। तो संगवारी हो, ए पास में खाना पीना निकालत हाबो जवाए बर, काबर कि सब चीज बन गे हे। तो यहाँ पे पहली जवही ना, तभी सगा सोदर मन ला खवही। और सबो सगा मन ह आ गे हावे, तो हमर यहाँ दादी ला और मोर भाभी ला जवात हे भाई ह। तो सबो झन ह इसने जवही, ओकर बाद फिर खाना पीना ला स्टार्ट करही संगवारी हो। और संगवारी हो, मोर गला ह ना अतना खराब हो गे हे कि मैं का बताऊँ, खांसी के कारण समझ ही नहीं आत हे एकदम। बोलते हुए भी, मतलब एकदम मोर आवाज ह मोटा मोटा आप मन ला लाग सकथे, मतलब मोटा ही हो गे तो मोटा लगही। और यहाँ पे ना मैं खाना पीना ला मैं ह निकाल निकाल के लात रहे हूँ और देवत रहे हूँ कि मतलब दोनों के लिए अलग अलग थाली में, दादी के लिए अलग और भाभी के लिए अलग। और ए डहान तहन शिवाय ह महूँ जमहूँ ऐसे करके, जानथो ना ओकर एक्साइटमेंट ला, ओला हर चीज के एकदम एक्साइटेड रथे ओह। नानचुन हावे, लेकिन हर काम ला करे बर आघू आघू रहिथे। अउ देखो, वहाँ पे ताली बजात बइठे हे, ओकर पापा जमावत हे ना, त ओहर चुपचाप बइठ के मस्त ताली बजात हे, प्रणाम करत हे। अउ ओला देखे बर मैं ह बइठे रहे हूँ, काबर कि आगी वागी जलत हे, त लइका हरे, छू मत दे, अइसे करके। ओकर मम्मी मन तो ओ तरफ पूड़ी उड़ी तलत हे, मछली सब्जी। संगवारी हो, ढिमरा मन में तो मछली सब्जी बनथे हीच, है ना? वो आप मन खाथव कि नहीं खाव, तहू ल बताना कमेंट में। और हमर मन के तो वो में चलथे, मछली बिना तो मतलब खाथे तो बनाथे। बहुत झन मन नहीं भी बनाए भाई, जरूरी नहीं है, लेकिन अधिकतर घर बनथे हीच मछली पितर पाख में। अभी मोर रोज के ऐसी, मतलब जब भी मानत हे ना, मोर अवई जवई माँ यहाँ भी चलतेच हावे। अउ जाथों, ओकर बाद शाम तक मैं वापिस भी आ जाथों, काबर कि पास हे त चले जाथों संगवारी हो, दूर रहतिस त कहाँ जाते हो, है ना। अउ ए डहन जवात हे हमर यहाँ भाई, तहन अउ मतलब भाई हे तहू मन ह जवही, बड़े भाई हे हमर यहाँ, तो पहली ए हर जवात हेबे, एला पहली जवा लो बोलिस हे, ते मंझला जवात हे। ओती ना पूरा सगा मन ह पूरा आगे हावय। अउ बइठे हे अंदर में। तो जब तक जमही नहीं, चिरई चुरगुन ल खवही नहीं, तब तक कइसे मतलब खाना पीना स्टार्ट कर देबे? तो ऐसे तो नहीं होय, मतलब जमाए बिना खाना पीना नहीं दे जाए कोनो ला। ना अपनो मन घर के मन घलक पानी दे बिना अउ जमाए बिना खाना वाना नहीं खाए। अउ देखो शिवाय ह कइसे करत हावे, अपनो जवाहूँ ऐसे करके देखो ना। ओला तो हर चीज के लिए का बताओ ननचुटरू ला। अब पानी घलक दे बर एकदम आगू नंबर, अउ पूरा समझथे संगवारी हो ए हर। अउ ए पास ए दे जमा डलिस ए हर, तो ओकर बाद अउ कोनो मन जवाही। तो ए पास बड़े वाला भाई आगे, तो वहू ह जवाही, दोनों झन के में, दादी के में, अउ भाभी के में। अउ एकरे यहाँ के भाभी हरे संगवारी हो, मतलब इही मोर बड़े भाई यहाँ के हरे, तो जवात हेबे ओला। तो अभी तबीयत भी थोड़ा से ओकर खराब हे मोर यहाँ भाई के। जमही ना, तो सबो सगा मत सोदर मन ला बइठारबोन अउ खाना पीना ला स्टार्ट कराबोन। एकर ले जमही डहन ऊपर डहन जाके चील कौआ, मतलब कौआ उआ, चिरई चुरगुन, एमन ला भी दे जाथे ना, वहू में जमा के डारे ल जाए लागथे। अउ तहन इही जमाए वाला ल सबो घर के मने मन हर खाही। देखो, वहू कन चल दिस शिवाय ह अपन बड़े पापा कन घलक, अउ एला धरो, ओला पकड़ो करत हावे। अइसे तो शिवाय हरे हमर यहाँ, काकरो से नी माने। वो पूजा उजा चलत रथे ना, तो संगवारी हो, वो आघू म आ जाथे। पूजा पाठ करे बर एकदम आघू नंबर हे, नानचुन हे। अब एकरो जवई होगे, अब जाके ओड़हन चिरई चुरगुन म खवात होही, ओकर बाद फिर हमन ह खाना पीना ल स्टार्ट कराबो। तो संगवारी हो, ओती ल जवा के आगे, अब एती सबो झन ल अंदर में बैठा देन, काबर कि ना आज नम्मी हरे, अउ पापा ल जे दिन मानिस हे चौथ को, तो सब सगा मन ल पूछे रिहिस हावे, अउ अभी नम्मी म ना जादा झन ल नी पूछे हावे। माँ के जो घर परिवार हे, अउ एती के ते मन ल आधा झन मन ल मतलब पूछे हे, घरौंधी मन ल भर, हर कोई नी पूछे हावे। त ए देखो, एमन ह सबो बैठ के, एमन दोनों बड़े पापा हरे, त दोनों झन ह गोठियावत रिहिस, फोटो वोटो ल हमर यहाँ बड़ी माँ के देखत रिहिस हावे। बड़ी माँ भी, बड़े पापा पहिने ना बंगाली, एकर यहाँ के, तो ए यहाँ पे ना खाना पीना मतलब निकालत जात हावन अउ बैठारबो सब झन अइसे करके। तो निकलत हे यहाँ पे, भाभी ह निकालत हावे। अउ जो महाराजिन आहे ना, महाराजिन दाई कना पहिली देवत हावे ओला खाना, ओला हरा सब्जी साथ ही देत हे संगवारी हो। हरा सब्जी में गोभी, आलू और बरबट्टी बने हे। अउ एती में हमन ला बैठो अइसे करके ना बोले बर गे रहाव, तो मैं वॉइसिंग मतलब करत हाबो संगवारी हो। वीडियो में खुद ह नी बना पाए हों, काबर कि मैं काम बूता करत रहूँ त कहाँ ल बना डारूँ, है ना। तो हमर घर के लइका मन ह बनात रिहिस हावय, अउ मैं ह का बोलथे वॉइस रिकॉर्डिंग करे हाबो, काबर कि काम बूता तो बहुत रथे। अइसन सगा सोदर पूछे हावय तो काम तो रहिच हे ना, खाना पीना बनई, देवई लेवई। तो ए पास में सबो झन ल बैठो अइसे करके बोले हों, अंदर में बैठत हे, बाहर में बैठत हे, अउ बैठी ना फिर सब स्टार्ट करबो खाना पीना दे के। तो बने रहना संगवारी हो आप मन ब्लॉग म लास्ट। बड़े पापा मन हाबे, एती भी भाभी हे, भतीजिन मन हाबे, अउ सब झन ला देवत हावन। अइसने मतलब खात जाही त सगा मन आत जात हे, ते मन उठत जाही, तहन फिर दूसरा बैठारही। एकरे कारण ना पापा के रिहिस ते टाइम पूरा मतलब नीचे ऊपर तीनों जगह म बैठे रिहिस हे। अउ आज जादा सगा ल नइ पूछे, अइसे करके ना नीचे म निपट गे, त ओमन उठिस तहन ए दे भाभी मन घलक बैठ गे। एकरो मन के खाना पीना चलत हावे, काबर के टाइम बहुत जादा हो गे रिहिस हावय। चलत हे एकरो मन के खाना पीना घलक। ओ संगवारी हो, सबके खवई पियई ह चलत हावे अउ सगा मन आत जात हे अउ खावत हावे। ऊपर तो जवाए हे, तेला आप मन ला दिखाई ही हावो। हमर यहाँ के दादी अउ भाभी, अउ हमन अभी नइ खाए हन, काबर कि अभी सगा मन आवत जावत हे ना, तो फिर एदे हम भी बर खाएंगे अभी। पितर में अइसने ताय संगवारी हो, नेवता आथे तिहाँ आए जाए लागथे। अउ देखो, मोर तबीयत थोड़ा सा खराब हो गई, त दवाई लेत हन, ओकर बावजूद भी ना, मतलब, ऐसे हो गई कि ये वायरल हा सब झन ला त्रस्त करके रख दे हे। एक झन के ठीक होथे त दूसरा ला पकड़त हे, दूसरा के ठीक होथे त तीसरा ला। तो आज मैं भी ला सुबह सुबह बुखार आ गे रिहिस हावे। देखो, मोर आँखी में सूजन आ गे हावे। तो बने रहना संगवारी हो अपन ब्लॉग में। अउ हमू मन खाबो अभी, अभी खात ते मन छरही तहन। पितर भात वाला मतलब हमर दादी ला अउ भाभी ला माने हावे। तो हमन में आ गेव संगवारी हो। अउ आज के मोर ब्लॉग ह अतनी दूर तक हावे, काबर कि पितर तो अभी चलते हे, तो ओकर सिलसिला जाए आए वाला भी चलत रही। लेकिन मैं जाथों, लोकल में हों त जाथों, अउ मैं शाम तक अपन घर आ जाथों। तो संगवारी हो, आज की वीडियो यहीं पे एंड करथों। मिलबो नया वाला ब्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो मिलबो आप मन के लिए नया वाला ब्लॉग के साथ में।